हेलो दोस्तों, मैं हूँ सुषमा पांडे और ये हमारी ननद है श्री चौबे। हम लोग एक सोहर गीत गाने जा रहे हैं। कैसा लगा कमेंट में जरूर बताना। 12 दिन के बरहिया बरहियो न बीतल हो। 12 दिन के बरहिया बरहियो न बीतल हो। बहिनी खिड़की के राहे पियवा देखत महियो हमरे लागई हो। बहिनी खिड़की से राही पियवा देखत महियो हमरे लागई हो। मचियही बैठली सासु त बहुवरिया रज करई हो। मचियही बैठली सासु त बहुवरिया रज करई हो। सासु तनिक ले तू ललनवा पियवा देखी आईत हो। सासु तनिक ले तू ललनवा पियवा देखी आईत हो। इतनी बचन सुने सासु तड़पी तड़पी बोलई हो। इतनी बचन सुने सासु तड़पी तड़पी बोलई हो। बहुअरी नाही बीती अबही बरहिया बेटुआ नाही जावहु हो।